सीजी हीरोइन मन हे इशिका यादव जी, दीक्षा जायसवाल। हीरो म बात करबो त लक्षित झांझी जी, मन सर, सबो झन के तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल म स्वागत हे सर। जय जोहार। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक है, या ले। हाँ, हाँ, चलिए जी। आप मन के आने वाला फिल्म 10 अप्रैल के मया दे दे मयारू 2। तो छत्तीसगढ़ म धूम मचाने वाला हे। इशिका जी, हमर तड़फड़ के जनता मन आप मन ला देखत हे। आप मन के लगातार फिल्म नहीं आत हे। 2026 में आने वाला आप मन के फिल्म, छत्तीसगढ़ के कलाकार मन ला बहुत कम मौका मिलथे छत्तीसगढ़ के सिनेमा पर्दा म आए बर। आप मन कितना मेहनत करे हव मया दे दे मयारू 2 म? ओकर ले पहली फिल्म म करे रहे हूँ, मेहनत करे रहे हूँ बहुत ज़्यादा। और मया दे दे मयारू 2 म तो सर मन मोला, जो मन के कैरेक्टर म मैं जमत रहे हूँ, तो सर मन के खुद कॉल आए रहिस हे मोर करा कि मया दे दे मयारू 2 करना है करके। तो मोर बर भी बहुत अच्छा रहिस हे और सर के कुछ डिमांड रहिस होही कैरेक्टर के, तो मोला कॉल करिन सर मन, तो मोर लिए अच्छी बात है। अच्छा, दीक्षा मैम। सबसे पहले तो हमर फिल्म आथे 10 अप्रैल 2026 के, बहुत समय बाद, कई महीना बाद हमर फिल्म रिलीज होवत हे। और मोर बहुत समय हो गए कि मोर फिल्म रिलीज नहीं होए, तो ओह मोर साल के शुरुआत रही। बाकी हे बहुत सारा फिल्म हे जो अभी पोस्ट प्रोडक्शन में भी हे, शूटिंग भी होवत हे, तो धीरे धीरे खुलासा होत जही। बाकी ये है कि दर्शक मन बहुत ज़्यादा मया दुलार शुरू से अभी तक बनाए रखे हैं, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। जी लक्षित सर, बहुत बहुत स्वागत है आप मन के हमर चैनल में। जय जोहार। जी, आप मन इंस्टाग्राम में तो धूम मचातेच हव, साथ ही साथ आप मन के भैया हो कई ठन फिल्म देख डारे हन। आप मन के जो डायलॉग है, एक्टिंग है, काफ़ी अच्छा लगथे, जनता मन भी खूब सहराथे। लेकिन कई बार ऐसे भी होथे कि आप मन पीछे हो जात हव। ऐसे काबर होथे? मोर मन रहिथे पीछे होए के। का चीज में पीछे, पहली का चीज में पीछे हो जाते हैं? पीछे हो गए, ये तो बता। एक्ट मा। एक्ट मा? हाँ। यार देखो, पूरा प्रयास देना हमर काम है, मैं अपन पूरा प्रयास देता हूँ। ऊपर वाले की मर्जी हो, आगे रखना आगे रखे, पीछे रखना पीछे रखे, मैं अपन काम तो पूरा कर देता हूँ। अच्छा जी, अब आप मन चारों से मोर सवाल है, सुपरस्टार अउ स्टार कोन ला कथे? कोई ले नहीं, फिल्म ला। सुपरस्टार जो होथे वो फिल्म ही होथे, वो फिल्म ही बनाथे। और एक्चुअल में कोई भी आर्टिस्ट कभी नहीं चाहे कि कोई ओला सुपरस्टार वो खुद ला बोले। जैसे मैं अपन पर्सनल, मोला बिल्कुल पसंद नहीं है, पर वो नाम जो है वो मोला मैं नहीं दे हूँ ना। हम सब कलाकार ला छत्तीसगढ़िया कलाकार कहलाना पसंद है। मतलब आप मानो नहीं कि मैं फिल्म में भी मैं आगे से एडिट करवा दे हूँ कि वो जो सुपरस्टार लिखाते हैं, इसे मतलब हटा के छत्तीसगढ़िया कलाकार मन। मन। तो ये लिखवात हूँ मैं। तो हमन ला कोई, वो तो पब्लिक के तमगा है यार, ओमन देथे पद, वो देथे। एमे हमर कोई ऐसे नहीं, थोड़ी नहीं कि हमन रातों रात जाके कहीं एडिट कर देथन और सब झन बोले लग जाथे। तो वो एक पब्लिक के प्यार है, वो जैसे ओमन देथे, जो बोलना है ओमन ला, हमन कोई चीज़ बर ओमन ला मना नहीं करन। लेकिन हाँ, हमन ला लगथे कि सुपरस्टार जो होथे वो पहले तो फिल्म ही होथे। जी। और फिल्म चली तो सब सुपरस्टार, फिल्म नहीं चलिस तो कोई सुपरस्टार नहीं है। जी। छालीवुड इंडस्ट्री में लगभग 10 साल आप मन ला होत हे। 13 साल। 13 साल हो गए, 3 साल एक्स्ट्रा हो गए। आप ही मन ए मेरा एक पुराना चेहरा दिखत हो मोला, बाकी तो तीन नया चेहरा है। इंडस्ट्री के अनुभव बताओ सर, ये 13 साल में का का देखे हो आप मन? आज मैं जो कुछ भी हूँ, सिर्फ इंडस्ट्री के कारण हूँ। तो इंडस्ट्री के बारे में कुछ भी बोलना, वो मोला लगथे कि अपन आप से बेईमानी है। आज मैं जो भी हूँ, जहाँ पे भी हूँ, वो यही इंडस्ट्री के कारण ही तो हूँ। यहाँ के हर एक आदमी, स्पॉट बॉय से लेके हर एक प्रोड्यूसर, डायरेक्टर, हर एक एक्टर, वो सब मोला यहाँ तक के पलौंदी लेके लाए है। तो मोला लगथे कि मैं तो पूरे इंडस्ट्री के बहुत एहसान तले दबे हुए हूँ और हमेशा दबे रहना चाहता हूँ। जी। मन सर, एक सवाल अउ है आप मन से, कई बार जनता मन के मुंह से भी सुनथन और कई बार रियल भी सुनथन, लेकिन हमन ऑन कैमरा बतान भी नहीं। का छत्तीसगढ़ के डायरेक्टर, प्रोड्यूसर मन कलाकार मन ला पैसा नहीं दे? देथे, काबर नहीं दे, काम कराथे तो पैसा देथे। अभी कोई कोई अब फर्जीवाड़ा हो ही जाथे, कभी कभी होथे कि कोई प्रोड्यूसर ही नियत से ही ठीक नहीं रहा है तो ओखर मन के पैसा नहीं मिल पाए। आप मन ला का लगथे कि हमर मन के पैसा नहीं डूबे है? पिछले 1.5 साल पहली, मैं वैल्यू नहीं बोल सकूँ, मोर इतना पैसा डूबे कि जितना मैं कमाए नहीं उतना पैसा डूबे है मोर 2 साल पहली। लेकिन ठीक है, कभी कभी फिल्म नहीं चले तो कोऑपरेट करना पड़थे। पर मोला लगथे कि लगभग मैक्सिमम मन के पैसा मिल ही जाथे, देर सबेर मिल जाथे। कभी कभी होथे कि प्रोड्यूसर के भी प्रॉब्लम रहिथे, कभी कभी होथे कि 3 महीना 4 महीना नहीं मिल पाए, लेकिन हाँ, देर सबेर मिल ही जाथे। और अब एकदम ही फर्जीवाड़ा अगर कोई प्रोड्यूसर है या कोई फर्जीवाड़ा ही मेकर है, कोई बाहर से आके काम करत है, अब ओकर पैसा नहीं मिलत है, तो हमन सिर्फ ओमे मतलब का ही कर सकते ना, आप ही बताओ ना। अच्छा। तो पैसा नहीं मिलेगा का ठोक के? पैसा नहीं, कलाकार स्टार मन ला नहीं मिले हे गा पैसा। कलाकार स्टार मन ला नहीं मिले हे। हाँ। तो देख, मैं तो बोलत हूँ ना कि जेमन ला नहीं मिले हे, अब हमन सिर्फ अफसोस जाहिर कर सकथन। काबर के नहीं पता रहा है ना कि कौन दिही, कौन नहीं दिही। हर आदमी अच्छा से बात करथे, हर आदमी अच्छा से काम करथे, कराथे। बहुत झन के पैसा तो डूबथे। फिल्म में साइन करे से पहले तो कोई एग्रीमेंट तो होथे ना? एग्रीमेंट होथे, लेकिन सबके नहीं होए ना। सबके एग्रीमेंट नहीं होए, और एग्रीमेंट जो होथे वो ओखर पक्ष से होथे ज़्यादातर। प्रोड्यूसर के पक्ष। प्रोड्यूसर के पक्ष से, जो प्रोड्यूसर सब लाइन, सब कुछ प्रोड्यूसर लिखे रहिथे ना। तो मैं, हमारा इंडस्ट्री में सबसे पहले तो ना, आज तक के, जैसे मोला आज तक कोई एग्रीमेंट की जरूरत नहीं पड़िस। एग्रीमेंट जितना भी हो घर में पड़े हुए हो, कभी ओला बाहर लाए के जरूरत नहीं पड़िस। और मैं बोलूँ ना, कभी कभी बैड लक होथे या कभी मिसकम्युनिकेशन हो जाथे। अब वो तो हर चीज़ में होथे भाई। हाँ। मतलब कोई दुकान में भी आदमी काम करे तो कभी कभी तो ओकर तनख्वाह नहीं मिले, तो वो हर बिजनेस में होथे मोर ख्याल से। और मोला लगथे कि तोर पैसा नहीं मिले करके ते सवाल पूछे। ना, ये हमन का दूध भात है सब। तब दूध भात भी मिलना चाहिए। जी, लक्षित सर, लक्षित सर। जी सर, छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन भारी स्ट्रगल करत हे इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब म, जेमा सब कोई वायरल भी होना चाहत हे। हजारों पब्लिक जनता जनार्दन मन हमन ला देखत हे, उहू म से कोई ना कोई वायरल भी होना चाहत हे। ओमन ला का बोलहू जेमन स्ट्रगल करत हे? देखो, समय लगथे थोड़ा सफलता आए मा, ऐसे हार माने के बात नहीं है, थोड़ा समय जरूर लगथे। डटे रहो, भिड़े रहो, एक ना एक दिन सफलता मिल जाएगी। रुकोगे तो नहीं मिलेगा, डटे रहोगे, जितना अच्छा समय हो, जितना खराब समय हो, डटे रहो, बिल्कुल समय मिलेगा। अच्छा, तो इंस्टाग्राम में रील ला का वल्गरता टाइप से बना के आगे बढ़ना चाहिए कि समाज संस्कृति लेके आगे बढ़ना चाहिए? देखो, अलग अलग प्रोफाइल पर निर्भर करता है। वो तो ओखर मर्जी है। है ना, ओखर मर्जी है, अलग मर्जी है भाई, वो कैसे कर ले। बनाथे, का चीज के प्रचार प्रसार करत हे, का कंटेंट ला आगे बढ़ाथे, वो ओखर ऊपर है। तो वही सवाल मोर रहिस हे, जो स्ट्रगल करत हे, ओला एक अच्छा मंच बर। कला एक ऐसा चीज है, उसके लिए कोई फिक्स्ड रूल बुक नहीं है। वहाँ सबके अलग अलग डिफरेंस रहिथे, सबके ऊपर अलग अलग कला जचथे, अलग अलग पैटर्न जचथे, जेखर ऊपर जो जची वो चीज ला आगे बढ़ाए। अच्छा जी, दीक्षा मैम। जी, आप मन लगातार हिट फिल्म देत आत हव, कई बार पिक्चर ह फ्लॉप होए के नौबत भी आ गे रहिस हे, लेकिन नहीं होइस हे, बाँच गे। मोर सवाल ये, हाँ? वो तो होत रहिथे। होत रहिथे वो ह तो। तो आप मन अभी तक जो जो फिल्म करे हव, ओकर से आने वाला फिल्म के लिए का सीखे हव? बहुत सारा चीज रहिथे, जैसे एज एन आर्टिस्ट भी बहुत कुछ सीखे हूँ कि आगे मैं अपन ऊपर और अच्छा काम करूँ। ऐसे कई बात भी रहिथे, नेगेटिव पॉजिटिव, कि हाँ, आगे ये पर ध्यान रखूँ, चाहे कैसे काम करना है, काकर साथ करना है, कि कहाँ कहाँ करना है, या बहुत सारा चीज रहिथे, काबर कि एज अ फीमेल आर्टिस्ट बहुत देख ताक के रहना पड़थे। बाकी ये है कि जो भी करत हैं, चाहे फीमेल हो या मेल हो, ये बात है कि अगर आप मन लगातार अपन गोल के पीछे नहीं भागहू, खुद से अपॉर्चुनिटी छीने लगथे। काबर कि इसने ही नहीं आ जाए फिल्म के ऑफर। मैं खुद जाके, जैसे मोर डेब्यू मूवी है या छइयां भुइयां 2 है, वो दोनों ला मैं ही जाके बोले रही हूँ कि सर, आपके साथ काम करना है मुझे, ये मेरा प्रोफाइल है, ऐसे ऐसे करता हूँ मैं करके। तो ये है कि अपन अपॉर्चुनिटी खुद छीने ला पड़थे, खुद ओकर पीछे भागना है, ये दिखना चाहिए कि आप मन ला कितना वो चाहिए। तो और आपके ऊपर बिल्कुल अगर उतना मेहनत करहू, उतना कला सामने वाला ला दिखी कि ओकर स्टोरी में आपके किरदार जचत है, तो बिल्कुल वो लिखी। जी, इशिका मैम। जी। 2026 में छालीवुड इंडस्ट्री ला कौन से दशा दिशा में देखत हो आप मन? मोला तो, मैं अपन देखे के अकॉर्डिंग ही बात करूँ कि बहुत ही अच्छा है। और जैसे हमर फिल्म अभी आए रहिस हे, तेमन भी हिट हिट जावत हे। अभी हमर मया दे दे मयारू 2 आवत हे। अब एकर रिस्पॉन्स के ऊपर है कि अउ छॉलीवुड इंडस्ट्री कहाँ से कहाँ तक जा सकत है। तो एकर लिए आप मन वेट करो। वेट करो। वेट करी। हाँ। अच्छा, तो मया दे दे मयारू के 2 के पिक्चर के संगवारी हो 10 अप्रैल के आने वाला है। आज रहिस हे ऑडियो ओपन मीटअप, जहाँ पे पूरा स्टार मन से मुलाकात करे हन, गोठ बात करे हन। बाकी आप मन के जो भी कमेंट में सवाल जवाब होही तो करव कमेंट के माध्यम से, अउ जो जो पूछना होही स्टार मन से पूछ सकत हव। सबो झन ला जय जोहार। जय जोहार।